ਸਰਹੱਦੋਂ ਪਾਰ ਨਸ਼ਾ ਅਤੇ ਹਥਿਆਰਾਂ ਦੀ ਤਸਕਰੀ ਦੇ ਲਈ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਾਰਡਰ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਸੰਵੇਦਨਸ਼ੀਲ ਬਣਿਆ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿਸ ਕਰਕੇ ਕਈ ਵਾਰੀ ਸਰਹੱਤੀ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਸ਼ੇ ਦੀਆਂ ਖੇਪਾਂ ਵੀ ਬਰਾਮਦ ਹੋਈਆਂ ਨੇ ਅਤੇ ਕਈ ਵਾਰੀ ਹਥਿਆਰ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਵੀ ਤਸਕਰੀ ਦੇ ਸਮੇਂ ਬੀਐਸਐਫ ਵੱਲੋਂ ਬਰਾਮਦ ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪਰ ਹੁਣ ਪੰਜਾਬ ਦੇ ਏਡੀਜੀਪੀ ਅਰਪਿਤ ਸ਼ੁਕਲਾ ਦੇ ਵੱਲੋਂ ਬਾਰਡਰਾਂ ਦੇ ਉਤੋਂ नशे की जड़ी तस्करी है और हथियारों की तस्करी है उसमें पूरी तरह रोकने दे लिए सख्त कदम चुके जा रहे ने वो नारकोटिक्स है नार्कोटिक्स है, आया है और हमको मिला है जैसे कल आ, कल जो है वॉटरफेंट से दूर जो है से खेत में था और जो उसको मिला इंफॉर्मेशन तो उसको सीज़ किया गया और आज आज भी आया है जो आ, इसको सीज किया गया और जो कंसर्न इन्वेस्टिगेटिव एजेंसी है उनको दिया गया आज़ार, आज़ार, आज़ार की मांग रहती हम लोग है। हमारे तरफ से बी एस एफ की तरफ से एफर्ट है कि उनको कोई दिक्कत ना हो गवर्नर साहब ने कई मीटिंग किया है उसमें डायरेक्शन पास किया गया है ऑनरेबल गवर्नर पंजाब और हम लोगों ने उसके लिए जो है टाइम को जो है से पहले कर दिया कि ऐसे पहले किसान आ सकते थे रिटर्न का टाइम था करीब पाँच बजे उसको बढ़ा दिया है और जो फ्रिस्किंग का टाइम उसमें ज़्यादा टाइम ना लगे जैसे जैसे किसान आते गए उनको जो है जाने दिया जाता है और इसमें यह बात समझने वाली है कि जो किसान काम कर रहे हैं और गेट से अंदर गए हैं तो उनको देखने के लिए हमारे आदमी को वहाँ डिप्लॉयमेंट की ज़रूरत होती है गेट पर वो अंदर है तो वो खेती कर रहे हैं उस पर भी नज़र रखा जाता है क्योंकि अगर जो उनका कोई इन्वॉलमेंट हो या ऐसा कोई हरकत हो तो उसके लिए पूरा तो आ, हमको ये देखना है कि लिमिटेड मैन पावर है तो उसी का इस्तेमाल करके हम लोग उसको इंश्योर कर सकते हैं कि सेफ्टी रहे सिक्योरिटी रहे कोई स्मगलिंग ना हो तो जितना मैक्सिमम हम लोग कर सकते थे हम लोगों ने किया इन एडिशन टू दिस मैं थोड़ा ऐड करना चाहूँगा कि पंजाब सरकार के डी साहब के मुख्यमंत्री साहब के दिशा निर्देशानुसार सारे एस एस पीज को और डिप्टी कमिश्नर्स को ये हिदायतें दी गई हैं कि स्पेशली बॉर्डर एरिया में जो लोग रहते हैं उनकी प्रॉब्लम्स हैं उनसे मीटिंग्स की जाएं फ्रीक्वेंटली मीटिंग्स की जाएं ताकि उनका जो रिड्रेसल है जो ग्रीवियंस रिड्रेसल है वो साथ साथ होता रहे और उन्हें कोई तकलीफ न हो थैंक यू वेरी मच जागरूक जागरू जा दो ये दोनों तरह से है अगर कोई मैनुअल स्मगलिंग होती है उसके लिए एक बी की तरफ से भी रिवॉर्ड स्कीम है हम भी इंकरेज करेंगे लोगों को कि जो भी कोई हमें इंफॉर्मेशन शेयर करेगा उसको प्रॉपर रिवॉर्ड मिलेगा प्लस ड्रोन की साइटिंग को कैसे महसूस करें कैसे उसको देखें इस बारे में लोगों को ट्रेनिंग ब्यास के मामले में कल दो ग्रुप्स के बीच में परसों शाम को झगड़ा हुआ तीन पार्टियां थे दस लोग जो पुलिस भी है एक पासे डेरा है एक पासे जे निहंग साबान ने ये तिने पार्टीज के लोग फटड़ हुए थी और इन्होंने तिना के बयान लिख के असी एक एफ आई आर दर्ज की है असी सार्याोर किया है और मैं लोगों भी दसना चाहूँगा कि फेयर इन्वैसटिगे विल बी कंडक्टेड जिसकी जिनी गलती निकलेगी उसू उन्नी सज़ा मिलेगी तक जाने उस हैं जी? तक जाने परसे। परसे। नहीं एफ आई आर एफ आई आर तो जो उन्होंने लिखाया है पाँच सात लोग प्लस ये जो आप बता रहे हो बाकी और लोग थे हजूम था दोनों साइड से काफ़ी लोग थे दो सौ ढाई सौ बंदा इधर था दो सौ ढाई सौ बंदा उधर था तो दैट इज़ ऑल मैंशनड इन द एफ आई आर लेकिन जिन लोगों का कसूर इसमें पाया जाएगा जो मेन लोग जिन्होंने लीड करके यहाँ तक पहुँचे कि आपस में झगड़ा हो पुलिस भी फटड़ हो दोनों तरह के लोग भी फटड़ हो किसने किया कैसे किया इट इज़ बीइंग इन्वेस्टिगेटेड और बिल्कुल फेयर इन्वेस्टिगेशन होएगा किसी भी पंजाब का जो माहौल है ख़राब नहीं कर दिया जाएगा लॉ विल टेक इट्स ओन कोर्स थैंक यू वेरी मच इनवेस्टिशन इजक्यू जी आई एम सॉरी फॉर थोड़ी लंबी चल बे फटे जाने अगे दे गलटरीहेंट सात किलोमीटर की पट्टी है स्टार्टिंग फ्रॉम पठानकोट गोइंग अप ਐਂਡ ਜਿਹੜਾ ਰਾਜਸਥਾਨ ਦਾ ਸਾਡਾ ਬਾਰਡਰ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਅਸੀਂ ਕਈ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਉਪਰਾਲੇ ਕਰ ਰਹੇ ਆ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਐਜੂਕੇਟ ਕਰਨ ਦੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੋਟੀਵੇਟ ਕਰਨ ਦੇ ਤਾਂ ਕਿ ਉਸ ਦੀ ਜਾਣਕਾਰੀ ਜਿਆਦਾ ਤੋਂ ਜਿਆਦਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਹੋਵੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਏਰੀਆ ਪੁਲਿਸ ਦੇ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਕੋਲ ਏਪੀਐਸਰ ਕੋਲ ਵੀ ਜਿਹੜਾ ਗਾਵੀ ਦਰਿਆ ਤੋਂ ਬਰਲੇ ਪਾਸੇ ਜਾਂਦਾ ਉਹ ਤੋਂ ਨੈਗੇਟਿਵ ਹੋ ਕੇ ਇੰਨੇ ਵਿੱਚ ਸਮਗਲੀ ਹੋਣ ਦੇ ਜ਼ਿਆਦਾ ਚਾਂਸ ਰਹਿੰਦੇ ਨੇ

हमारा बॉर्डर फेंस है उसके साथ जो ऐसे आदमी का भी ऐसे जवान का डिप्लॉयमेंट है बहुत सारी मशीन लगी हुई है कि किसी का मूवमेंट हो उसके नज़दीक आए तो सारी मशीन लगी हुई है राइफ़ल ले करके राइफ़लधारी है अगर जो कोई इंट्रूट कर रहा है तो उसके खिलाफ कार्रवाई करने का ऑर्डर है और सिस्टम लगे हुए हैं कि अगर जो रात में भी किसी का मूवमेंट हो रहा है तो उसको डिटेक्ट करें और उसको करें और आप पढ़ते रहते होंगे गया न्यूज़ में बताया जाता रहता है कि कोई आ रहा था उसको पकड़ा गया और ये करते रहते हैं लगे मैच थोड़ा अगे दो आवाज नहीं आनी चल रहा है हाँ जी करिए क्या नहीं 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 ਰਾਜਕੋ ਨੂੰ ਚੁਸਤਾਂ ਉਸ ਨੂੰ ਦਸ਼ੀ ਵਿਖਾ ਦੀ ਜੀਆ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਹੈ ਨਹੀਂ ਸਕੋ ਪੰਜਾਬੀ ਇੰਗਲਿਸ਼ ਮਿਕਸ ਕਰਨਾ ਸੰਭਵ ਨਹੀਂ ਕਿ ਜੀਆ ਮੀਟਿੰਗ ਨਾਲ ਰੋਜ਼ਾਨਾ ਅਸੀਂ ਆਪਸੋ ਜਾਨ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ ਸਰ ਪ੍ਰੈਕਟ ਕਰੀ ਅੱਜ ਪੰਜਾਬ ਫਰੰਟੀਅਰ ਤੇ ਜਿਹੜੇ ਬੀਐਸਐਫ ਦੇ ਸਾਰੇ ਆਫਸਰ ਸਾਹਿਬਾਨ ਔਰ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲਗਦੇ ਸਤ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿੱਚ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਬਾਰਡਰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਕੋਆਰਡੀਨੇਸ਼ਨ ਮੀਟਿੰਗ ਅੱਜ ਇੱਥੇ ਹੋਈ ਜਿਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਸਾਡੇ ਥ੍ਰੈਟ ਹੈ ਜੋ ਸਾਡੀ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਆਰਡੀਨੇਸ਼ਨ ਦੇ ਉੱਤੇ ਚਰਚਾ ਹੋਈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸਾਡੀ ਡਰੋਨ ਸਾਈਟਿੰਗਸ ਹੋ ਰਹੀਆਂ ਹਨ ਔਰ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਤੇ ਸਾਡੇ ਸਿਕਿਉਰਿਟੀ ਅਰੇਂਜਮੈਂਟਸ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਕਰਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਉਹ ਸਾਰੇ ਵਿਚਾਰਾਂ ਤੇ ਵਿਚਾਰ ਵਿਮਰਸ਼ ਹੋਇਆ ਔਰ ਇਹ ਬਹੁਤ ਸਕਸੈਸਫੁਲ ਮੀਟਿੰਗ ਰਹੀ ਸਾਨੂੰ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਇਸ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਬਾਅਦ ਸਾਡੇ ਬਾਰਡਰ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜੀ ਬਾਰਡਰ ਬੀਐਸਐਫ ਵੱਲੋਂ ਔਰ ਜਿਹੜੀ ਸੈਕੰਡ ਲਾਈਨ ਆਫ ਡਿਫੈਂਸ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਇੱਕ ਜਾਲ ਪਛਾਇਆ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਹੋਰ ਮਜ਼ਬੂਤੀ ਮਿਲੇਗੀ ਔਰ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਸਟੈਪਸ ਚੱਕਾਂਗੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਬਾਰਡਰ ਹੋਰ ਸੇਫਰ ਸਿਕਿਉਰ ਹੋ ਸਕਦਾ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਸਰ ਚਾਹਤ ਕੋਈ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਫੈਸਲੇ ਲਿੱਤੇ ਗਏ ਨੇ ਵੀ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਹੋ ਸਕਦੇ ਦੀਜ਼ ਆਰ ਦੇਖੋ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨ ਵਾਲੀਆਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ ਬਟ ਮੈਂ ਸਿਰਫ ਇਹਨਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਸਕਦਾ ਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਸਿੱਗੀਆਂ ਜਿਹੜੀ ਬੀਐਸਐਫ ਵੱਲੋਂ ਸਾਨੂੰ ਇਨਪੁਟਸ ਮਿਲੇ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਡੇ ਅਫਸਰਾਂ ਵੱਲੋਂ ਬੀਐਸਐਫ ਨੂੰ ਇਨਪੁਟਸ ਦਿੱਤੇ ਗਏ ਔਰ ਇਸ ਮੀਟਿੰਗ ਦੇ ਬਾਅਦ ਕੁਝ ਅਸੀਂ ਅਹਿਮ ਫੈਸਲੇ ਲਏ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਬਾਰਡਰ ਦੀ ਸੁਰੱਖਿਆ ਹੈ ਉਹ ਹੋਰ ਮਜ਼ਬੂਤ ਸਰ ਜਿਹੜੇ ਡਰੋਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਜਿਹੜੀ BSF ਲਈ ਨਹੀਂ ਜੀ ਨੋਤੀ ਪੰਜਾਬ ਪੁਲਿਸ ਲਈ ਕਿਉਂਕਿ BSF ਉਹ ਜਿਹੜੀ ਫਸ ਲਾਈਨਰ ਡਿਫੈਂਸ ਹੈ ਉਹ ਜਿਹੜਾ ਕੋਈ ਡਿਲੀਵਰੀ ਵੀ ਥਾਂ ਰਹੀ ਹੈ ਨਸ਼ੇ ਦੀ ਕੋਈ ਏਰੀਆ ਪੁਲਿਸੇ ਅੰਦਰ ਹੁੰਦਾ ਜੀ ਇਸ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਬੈਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹਾਂਗਾ ਕਿ ਦੇਖੋ ਜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਤੁਸੀਂ ਇਨਫਿਲਟ੍ਰੇਸ਼ਨ ਦੀ ਗੱਲ ਕਰੋ ਤੇ 2015 ਔਰ 16 ਦੇ ਵਿੱਚ ਇਨਫਿਲਟ੍ਰੇਸ਼ਨ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹ ਬੰਦੇ ਅੰਦਰ ਆਏ ਸੀ ਜੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਦੀਨਾ ਨਗਰ ਜਾਂ ਪਠਾਨਕੋ ਟੇਰ ਬੇਸ ਤੇ ਉੱਤੇ ਹਟਾਕੀ ਤਸੀ ਹੁਣ ਸਾਡੇ ਚੈਲੰਜਸ ਥੋੜੇ ਚੇਂਜ ਹੋ ਗਏ ਆ ਇਸ ਇਨਫਿਲਟ੍ਰੇਸ਼ਨ ਨਾ ਹੋਵੇ ਔਰ ਦੂਸਰਾ ਇਹ ਜਿਹੜਾ ਡਰੋਨ ਦਾ ਇੱਕ ਮਸਲਾ ਐਡ ਹੋ ਗਿਆ ਇਹ ਸਾਡੇ ਲਈ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਚੈਲੰਜ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਡਰੋਨ ਹੈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਜੇ ਕੋਈ ਆ ਗਿਆ ਸਮਾਨ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ ਨਹੀਂ ਆਇਆ ਨਿਊਟਰਲਾਈਜ਼ ਹੋ ਗਿਆ ਤਾਂ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਜਾਨੀ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜੇ ਵੀ ਸਮਗਲਰਸ ਹੈ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ 테러ਿਸਟ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨਸ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰ ਰਹੇ ਸੋ ਇਸ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਜ਼ਬੂਤ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਗਲਦਸੀ ਕੇ ਆਂਦੇ ਬਾਰਡਰ ਤੋਂ ਆ ਲੇਕਿਨ ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਡਰਾਪਿੰਗਸ ਹੈ ਦੇ ਆਰ ਇਨ ਦਾ ਏਰੀਆ ਆਫ ਪੰਜਾਬ ਔਰ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਸਮਗਲਡ ਆਰਟिकल्स ਨਾਰਕੋਟਿਕਸ ਔਰ ਨਾਲ ਨਾਲ ਵੈਪਨਸ ਔਰ ਹੋਰ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਮੰਗਾਈ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ सो so, इस दे इस दे इस सुरक्षा प्रबंध किस तरह किते जान इस दी चर्चा की थी गई एंड आई एम श्योर बहुत फ्रूटफुल uh, मीटिंग रही है और इस दे नाल साड़ी बॉर्डर दी सुरक्षा और मजबूत उसके, तो उसके लिए भी हमारी इस मीटिंग में हमारा विचार हुआ है और बी एस एफ लॉट ऑफ स्टेप्स एंड इवन पंजाब पुलिस और काफ़ी हद तक ये कंट्रोल भी हो गई कोई इक्का uh, कल भी आपने पठानकोट में देखा होगा काफ़ी सारे सीज़र्स जो है तो बॉर्डर में स्पेशली इस तरह की कोई माइनिंग हो रही है ऐसी कोई खबर अभी तक नहीं है नहीं मैं देखिए ये सिर्फ बॉर्डर के बारे में हम बात जो

तो उसको लेकर ही बिहार और जो पुलिस में आपस में काफी टाइम जो था यही बात चलती रही कि रिकवरी कैसे करनी है किसकी है तो ऐसा कि भविष्य में ऐसे होगा कैसे देखिए पंजाब का पाकिस्तान से 550 किलोमीटर का 553 किलोमीटर का बॉर्डर है कोई एक आधा ऐसा आइसोलेटेड इंसिडेंट मुझे पता नहीं है इस मामले का लेकिन बाय एन लार्ज